वनस्पति सबुषोतबिल्वः तस्या फलानि तपसानुदन्तु मायान्तराया च बाह्या लक्ष्मीः उपतिं मा देव सखा कीर्तिश्च मणिनाशः प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयामहम् अबुधिमतिसमृद्धिं सर्वनिर्णोद मे गृहात् गन्धधाराधुरादर्शा नित्यपुष्टिकर्षिणीम् ईश्वरी सर्वभूतानिं तामिहोपहवये श्रियम् मनसकाममाकृतिं वाचं सत्यमशीमहि पशुना रूपमन्यस्य मयि श्रितां वश कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियम् आशय मे कूले मातरं पद्ममालिनीम् आवासजन्लिग्नानि चिक्लीता वस मे गृहे नीच देवी मातरं श्रियवासय मे कुले आद्रापुष्करिणीं वष्टे पिङ्गलां पद्मनालिनीं चन्द्राभिलजातवेदोमावह आद्रायः करणीं यस्य सुवर्णा हेममालिनीं सूर्याहिजातवेदोमावह तां मावह जातवेदो लक्ष्मीवनपगामिनी यस्या हिरण्यविन्देयं प्रभुतं गावो दास्यो स्वानविन्देयं पुरुषानहं या शुचिव्रतो भूत्वा जुयुयाजाजमन्वहम्।